ये का हागे देखे लिखाय हे, कैसे कैसे लिखे हे? ओ हागे देखे नहीं, आगे देखे लिखाय होही। महाराज की जय हो। हाँ दूत, का होगे फेर अब? महाराज आप अब ये का हगरा कार्यक्रम कथे साले, कुछ भी लिख देथे मन। वो हगरा कार्यक्रम नहीं, अगला कार्यक्रम लिखाय होही। पढ़े वढ़े हो तारा नहीं। ये कौन सा ज्यादा पढ़े हस? पढ़े के तो कोशिश करे हंव, अब फेल हो गए तो का करबो? ये का ते दिन भर मोबाइल छेड़त रहथस? एसो के खिचड़ी उचड़ी खवाना हे नहीं गरवा ला। जा एक मुठा धान लवाय, नवा धान। भरे नहीं पाके, नहीं पाके, साट साट के लाबे। नरियर अगरबत्ती धर ले, पूजा करके लाबे। हाँ, चल ठीक हे। गाड़ी का करत हस? गाड़ी में पेट्रोल नहीं हे। मैं कहाँ गाड़ी में जात हूँ? पैंट गंदा हो गइस, तेला पोंछत हूँ। हाँ, थक लाग गे साले हे गा। हाँ, पूरा दिमाग खराब साले, आत जात ले पागल हो जाही आदमी ह। अभी साले खेत में जाहूँ तो साले पूजा पस्ट, अरे यार, नरियर अगरबत्ती धरे भुला गेंव साले, पूरा दिमाग खराब हे यार साले। फिर ओतिक धुरी अब खेत जाहूँ साले, अरे खेत कथों यार, मोर दिमाग अंते तंते साले। घर जाहूँ तो मोर घर ले आहूँ तो साले खेत में जाहूँ तो साले वह पूजा पस्ट करहूँ, तब धान ला छांट छांट के लुए लगही, पूरा हथ पाके नहीं हे साले, पूरा दिमाग खराब हे साले। अरे धान पूरा ठन ठन ले पाक गे, अउ साले वहाँ लुए के तको चालू हो गे हे। क्यों ना इकरे घर के एक मुठा धान लू लिया जाए साले, आखिर लक्ष्मी बर तो ताय। हैं? कस वो, ये बन ल बड़े मानथे। हमर खातू कचरा लगे। त बन ल घलो लूबो गा। वो तो कम से कम लक्ष्मी खाही। तो वो का करना, दाना झरही तो धान के वजन ल बढ़ाही। कौन साले हरे? कैसे करथस रे? कैसे करथस के का मतलब? ये देख मुठा धान ल लूट के जात हूँ। पूछे हस? कोन ला पूछे हस? बिना पूछे साले चोरी करके लेगत हस। ऐसे कैसे चोरी कर लेही? ते खुदे खेत में आबो, तोर सामने में लेगत हूँ, वैसे भी एक करपा ल लेगतेंव तो चोरी कर लातिस, मैं खुदे लू के लेगत हूँ। चला अब आगे ते कल लुहा दे। No, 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 no. अब उदास झन हो, आ जाबे हवेली में, पूरा गांव भर के मन आथे खिचड़ी खाए बर, तहूँ आ जाबे। वाह रे साले, फोकट के पाए मरत ले खाए, एक मुठा लुहूं कहिके साले आय रही, पूरा बोझा ल धर के रखे हे, जात साले हा। का रखे हे बे हवेली में? का रखे हे साले हवेली में?